बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। खासा दून तालीम उल मंतिक। आगे जो हमारे पास दो किस्में हैं वो हैं खासा और अर्ज़ आम। अगर हम वजह हसर के एतबार से देखें तो वजह हसर में हम लोगों ने ये चीज़ पढ़ी थी कि वो कुल्ली जो हकीकत के कुल्ली के अफराद अगर हकीकत से खारिज हों, यानी वो माना जो हम लोगों ने उन तारीफ़ात में पढ़ा, यानी कि इंसान की तारीफ़ में जैसे हम लोगों ने काबिलुन लिन्नमू पढ़ा, काबिलुन लिल अबादिस्सलासा पढ़ा, ठीक है, काइमुन बिनफ्सिही यानी काइमुन बिज़ात पढ़ा, ठीक है, यानी जिसको किसी और के साथ उसका वो नहीं है, यानी अपने वजूद में वो खुद ब खुद कायम है। फिर उसके बाद हमने हसास, ये सारे जो माना हमने पढ़े थे ना, वो जो हकीकत थी उसकी, ठीक है, यानी हकीकत असल में क्या होती है, मंतिक के एतबार से किसी भी चीज़ का माना होता है। तो वो माना के एतबार से जब हम चीज़ें देख रहे थे कि क्या वो माना सारा का सारा उसके अंदर पाया जा रहा है, अगर सारा का सारा माना उसके अंदर पाया जा रहा था तो वो 9 थी। अगर कुछ माना उसके अंदर पाए जा रहे थे और वो माना ऐसे थे जो किसी और से भी मिलते जुलते यानी उसके अंदर आ रहे थे, यानी दो लोगों को जब हम लोगों ने उसका मुकाबला किया तो उन दोनों के अंदर जो माना एक जैसे थे, सेम टू सेम थे, उनको हम कहते थे जिन्स हैं। और अगर वो माना एक जैसे नहीं आते थे, यानी जो फ़र्क करने वाले माना आते थे, अलग अलग वाले माना आते थे, जैसे हम लोगों ने इंसान और फ़र्श का मुकाबला जब किया था तो उसके बीच में जो नातिक का लफ्ज़ था, नातिक का जो माना था, वो उन दोनों के दरमियान मिलता जुलता नहीं था बल्कि अलग अलग तौर पर मौजूद था, यानी इंसान में था फ़र्श में नहीं था, तो फिर वो फसल कहलाता था। ठीक है, अब माना के एतबार से जो बहस थी वो ख़त्म हो गई। ठीक है, माना या किसी चीज़ की हकीकत जो है ना वो कहलाती है सिद्क़े ज़ाती। क्या लफ्ज़ कहलाती है वो? सिद्क़े ज़ाती। ठीक है, तो हम लोगों ने अभी जो 3 किस्में पढ़ी हैं वो हमने सिद्क़े ज़ाती के एतबार से पढ़ी हैं। ठीक है, अब जो हम पढ़ेंगे वो पढ़ेंगे सिद्क़े अर्ज़ी के एतबार से। तो सिद्क़ की 2 किस्में होती हैं। सबसे पहले तो इस किस्मों को समझ लें ताकि आपको ये आगे खासा और अर्ज़ आम की जो यहाँ तारीफ़ दी हुई है ना वो आपको समझने में आसानी हो जाए। ठीक है, एक सिद्क़ यानी सच्चाई, वो सच्चाई जो ज़ाती एतबार से हो, यानी अपनी ज़ात में किसी दूसरे की मोहताज ना हो, अपने माना को अपने अंदर पक्का साबित कर रही हो, उसी शख्स के साथ जुड़ी हुई हो, हम उसको कहते हैं सिद्क़े ज़ाती। ठीक है, और एक वो सिद्क़ होता है, एक वो सच्चाई होती है जो उसके अंदर मौजूद नहीं होती बल्कि किसी चीज़ के ताल्लुक़ की वजह से, किसी चीज़ की निस्बत की वजह से उसके अंदर आ रही होती है, उसको हम कहते हैं सिद्क़े अर्ज़ी। ठीक है, तो सिद्क़े ज़ाती और सिद्क़े अर्ज़ी की तारीफ़ अब आपको जहन में आ गई होगी कि सिद्क़े ज़ाती वो सच्चाई होती है जो अपनी ज़ात के साथ कायम होती है, किसी दूसरे पर मौक़ूफ़ नहीं होती, किसी दूसरे की मोहताज नहीं होती। और सिद्क़े अर्ज़ी वो सच्चाई होती है जो किसी दूसरे के साथ निस्बत या ताल्लुक़ की वजह से साबित हो रही होती है, वो किसी दूसरे की पर मौक़ूफ़ होती है या दूसरे की मोहताज होती है। ठीक है, और अगर कहें सिद्क़े ज़ाती को अगर मैं तशबीह दूँ तो हम कह सकते हैं कि सिद्क़े ज़ाती हकीकत को कहा जाता है, किसी चीज़ की हकीकत को, और सिद्क़े अर्ज़ी को अगर मैं तशबीह दूँ तो हम कह सकते हैं कि सिद्क़े अर्ज़ी किसी वस्फ़ को, किसी सिफ़्त को कहा जाता है। ठीक है, किसी वस्फ़ को या किसी सिफ़्त को। वही चीज़ जो मैंने आपको बताई थी वजह हसर में कि पहली 3 तारीफ़ों का ताल्लुक़ हकीकत के साथ है, बाकी 2 तारीफ़ों का ताल्लुक़ खुसूसियात के साथ है, वस्फ़ के साथ है। ठीक है, तो सिफ़ात का ताल्लुक़, अब देखें कुछ सिफ़ात ऐसी होती हैं जो सिर्फ़ और सिर्फ एक ही शख्स के अंदर पाई जाती हैं, उस तरह की खूबियाँ किसी और के अंदर मौजूद नहीं होती। जैसे बहुत सारी सिफ़ात आपने पढ़ी कि जो सिर्फ हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ ख़ास हैं, कुछ ऐसी सिफ़ात हैं जो तमाम अंबिया के साथ ख़ास हैं, यानी कुछ ऐसी हैं जो सिर्फ हुज़ूर में हैं बाकी अंबिया में नहीं है, और कुछ ऐसी हैं जो सारे के सारे अंबिया में मौजूद हैं। इसी तरह से होता है कि कुछ सिफ़ात ऐसी होती हैं जो सिर्फ एक शख्स के अंदर पाई जाती हैं, और कुछ सिफ़ात ऐसी होती हैं जो सारे के सारे लोगों के अंदर पाई जाती हैं। तो असल में खासा और अर्ज़ आम यही चीज़ है कि खासा का मतलब ये होता है कि जो ख़ास हों, किसी एक या कुछ लोगों के साथ ख़ास हैं, और अर्ज़ आम का मतलब ये है कि जो हर शख्स में ही वो खूबियाँ पाई जाती हैं। तो वो वस्फ़ जो कुछ लोगों के साथ ख़ास होंगे उनको हम कहते हैं खासा, और आम लिहाज से ये जो आम तारीफ़ है ना मैं उस हवाले से आपको समझाने के लिए बता रही हूँ। और अर्ज़ आम का मतलब क्या होता है? वो खुसूसियात जो सब के अंदर पाई जाती हैं। यानी खासा देख लें तो खासा का मतलब क्या है कि जो सिर्फ़ और सिर्फ इंसानों के अंदर पाई जाएंगी या सिर्फ़ और सिर्फ जानवरों के अंदर पाई जाएंगी, यानी वो खुसूसियात जो जानवरों के अंदर हैं लेकिन इंसानों के अंदर नहीं है, इंसानों के अंदर हैं तो जानवरों के अंदर नहीं है। ठीक है,
اور کچھ خصوصیات ایسی ہوتی ہیں جو انسان اور جانوروں دونوں کے اندر ہو سکتی ہیں، تو اس کو ہم کہیں گے عرض عام۔ تو اس اعتبار سے اگر اب آپ اس کی تعریف سمجھیں تو خاصہ کا مطلب ہی دیکھیں خاص ہے، ہیا کلیتن وہ ایسی کلی ہے، صادقتن جو صادق آئے، علی افراد حقیقت واحدتن ایک ہی حقیقت کے افراد پر، صدقاً ارزیشن صدق ارضی کے ساتھ، یعنی کسی تعلق کی وجہ سے وہ ان پر سچی ثابت ہو رہی ہو، ایک ہی طرح کے لوگوں پر، ایک ہی طرح یعنی تمام انسانوں کے لیے۔ اگر ہم کہیں انسان اور جانور تو انسان کی حقیقت الگ ہے، انسان کا معنی الگ ہے، جانوروں کا معنی الگ ہے، ٹھیک ہے۔ حیوان کا معنی ہم الگ پڑھ چکے ہیں نا کہ اس کے بیچ میں ناطق والا معنی نہیں آتا، انسان کے اندر آتا ہے۔ تو ایک طرح کے لوگوں یعنی ایک حقیقت کے لوگوں کے ساتھ وہ چیز خاص ہو، جیسے داہک، کاتب، ٹھیک ہے، اس طرح کے الفاظ جو ہم بیان کرتے ہیں۔ تو اب آپ نے ایک چیز بس ذہن میں رکھنی ہے کہ پہلی 3 قسموں میں جو چیز کا ذکر ہو رہا ہے ان چیزوں کے علاوہ، یعنی وہ معنی جو ہم نے پہلے 3 پوائنٹس میں پڑھے، ان معنی کے علاوہ اگر کوئی چیز آ جائے گی تو وہ خاصہ یا عرض عام ہوگی۔ اب خاصہ یا عرض عام کیسے ہوگی؟ اگر وہ صرف انسانوں کے ساتھ خاص ہوگی، یا صرف جانوروں کے ساتھ خاص ہوگی، یا صرف پودوں کے ساتھ خاص ہوگی، تو ہم اس کو کہیں گے یہ خاصہ ہے۔ اور اگر وہ تینوں کے اندر ہو یا دونوں کے اندر ہو تو پھر ہم اس کو کہیں گے کہ یہ عرض عام ہے، ٹھیک ہے۔ جیسے جو آپ نے پوائنٹس پڑھے تھے نا، کون سے پڑھے تھے؟ وہ پڑھا تھا قائم بنفسہ والا، قابل للنمو والا، ٹھیک ہے، قابل للابعاد الثلاثہ والا، اس کے علاوہ حساس والا، متحرک بالارادہ والا، اور اس کے ساتھ ناطق والا۔ یہ والے معنی کے علاوہ کوئی بھی چیز ہمارے سامنے آ جائے، جیسے یہاں پر آئی ہوئی ہے داہک، اس کے علاوہ میں آپ کو بتا رہی ہوں کاتب کا لفظ ہم لوگ استعمال کرتے ہیں، ٹھیک ہے۔ تو یہاں پر جو صدق عرض عام میں شامل ہوا وہ ہے ماشی۔ تو اب دیکھیں داہک کا مطلب ہوتا ہے ہنسنے والا۔ اب آپ کے ذہن میں یہ کوشچن آ سکتا ہے کہ داہک کو انسان کے ساتھ خاص کیوں کیا ہے؟ داہک تو یعنی ہنستے تو جانور بھی ہیں نا، لیکن اگر دیکھا جائے تو انسان جو ہے وہ داہک کا مطلب کیا ہوتا ہے کہ کسی چیز کا شعور ہونا کہ واقعی ہی یہ بات ہنسنے والی ہے اور پھر اس پر ہنسنا، یعنی ایسا ہنسنا جس میں عقل کا عمل دخل ہوتا ہے، اس کو داہک کا لفظ استعمال کیا جاتا ہے عربی میں۔ تو اس وجہ سے کہ انسان کو شعور ہوتا ہے نا، جانوروں کو تو اس چیز کا شعور نہیں ہوتا، وہ تو ویسے ہی ہنس پڑتے ہیں، جیسے آپ دیکھتے ہیں بندر وغیرہ یا اس طرح سے وہ ان کی ہنسی ہوتی ہے، ٹھیک ہے۔ لیکن وہ ہنسی کیا ہوتی ہے؟ وہ ہنسی کسی شعور کی وجہ سے نہیں ہوتی، وہ آپ کی بات کو سمجھ کے نہیں ہنس رہے ہوتے، بلکہ اصل میں ان کو ویسے ہی وہ اپنے کرتب یا اس چیز کی وجہ سے وہ ان کو ہنسی آ رہی ہوتی ہے، ٹھیک ہے۔ تو داہک کا معنی صرف اور صرف انسان کے ساتھ خاص ہے۔ پھر کاتب کا معنی دیکھ لیں، لکھنے والا، یہ صرف فعل ایسا یعنی لکھنے کے فعل کی اس نسبت کے ساتھ خاص ہے، اور وہ کس کے ساتھ خاص ہے کہ انسان ہی لکھ سکتا ہے، جانوروں کے اندر یہ چیز موجود نہیں ہے۔ تو یہ چیزیں کس میں آ جاتی ہیں؟ خاصہ کی مثال میں آ جاتی ہیں۔ عرض عام اور خاصہ کی تعریف میں صرف یہی فرق ہے کہ وہاں پر یہ بات کہی گئی کہ یہ وہ کلی ہے جو ایک ہی حقیقت کے افراد کے ساتھ خاص ہوتی ہے، دیکھ لیں حقیقتاً واحدتاً، اور اس کے بیچ میں عرض عام میں وہ کہتے ہیں واحدتاً وغیرہا، اس کے بیچ میں ایک لفظ کا اضافہ ہو جاتا ہے کہ یہ ایسی کلی ہوتی ہے جو ایک ہی حقیقت کے افراد نہیں بلکہ اس کے غیر کے افراد پر بھی صدق عرضی کے ساتھ صادق آری ہوتی ہے۔ جیسے اب لفظ یہاں پر ہے ماشی، ماشی کا مطلب ہوتا ہے چلنے والا، تو چلنے والا انسان بھی ہوتا ہے، چلنے والا حیوان بھی ہوتا ہے، انسان بھی چلتا ہے، حیوان بھی چلتا ہے، تو انسان اور حیوان یہ دونوں پر صادق آ سکتی ہے۔ یہاں پر اب آپ کہیں گے کہ ماشی صرف انسان کے لیے کیوں لکھا ہوا ہے؟ تو ماشی جو ہے وہ چلنا حیوان کی صفت بھی ہے، انسان کی صفت بھی ہے، آپ حیوان اور انسان یہاں دونوں بھی مینشن کر سکتے ہیں۔ تو اس وجہ سے یہ کہا گیا کہ عرض عام وہ صفت سمجھ لیں کہ جو تمام لوگوں کے اندر یا مختلف جو حقیقت والے افراد ہیں ان کے اندر پائی جاتی ہو، تو اس کو کہا جاتا ہے عرض عام۔